देखो कि सुन छैला जी, देख हम चश्मा लगावता नहीं, अब हम हारमोनिया बजा के गावता नहीं, ओहेंगा आके गई हो। अच्छा अब रउआ लोग बताई कि ई आंख बनवले बड़े नेपाल जाके तो चश्मा लगाई हम कौन आंख बनवले बने कि चश्मा लगाई। आई सब श्रोता समाज के बार बार प्रणाम बा, आशीर्वाद के इंतजार बा। माता श्री भवानी आज शक्ति महामाया के स्वागत में हमार संपूर्ण भारत तैयार हो रहल बा मैया के स्वागत करे खातिर। और यही अवसर पर हमने के नवरात्र पर्व ए पृथ्वी पर के कइल यह कथा शुरुआत हमने के करे जा रहल बने, सुनावे जा रहल बने जा। आई कथा अकेले नहीं खेसलंदर बाबू ना ना ई कथा आज हमारा विपक्ष में बानी, हमारा प्रतिद्वंदी कलाकार हमारे बड़े भाई किशुन छैला यादव जी। ताई किशुन छैला जी दुगोला तो ढेर लोग गौले बा, ढेर लोग सुन ले बा, लेकिन आज के दुगोला भी एगो मिसाल बनी। हाँ जी, आज देखब कि के कितना पानी में बा, केकर कितना जवानी बा। तो कथा शुरुआत करे के पहले एक बार वो आज शक्ति महामाया के जयकार मनाई। प्रेम से बोली दुर्गा मैया की जय। देखो कि सुन छैला जी, देख हम चश्मा लगावता नहीं, अब हम हारमोनिया बजा के गावता नहीं, ओहेंगा आके गई हो, हमने के सुनई हो, आ सारा समाज के रिझई हो, कुछ ज्ञान के बात बताई हो। त्रेता युग के बात हो भैया, भइल राम वनवास, सीता मैया चोरी गईली, मनवा भइल उदास। राम लखन जी खोजत बाड़े, भरल नयन में नीर, और जाने कहाँ चली गई जानकी, मनवा धरे नहीं दी। आंख में आंसू लेके भगवान राम वनवास के बाद जानकी मैया के चोरी हो गई बा, दर दर भटकता नहीं। भगवान राम वृक्ष से, पता से, पशु से, पक्षी से अपना सीता के विषय में पूछता नहीं कि हमरा सीता के केहू देखले होके तो बता दे। आय हाय क्या दृश्य है। आँखिया में आंसू लेके हरे राम घुरैया, तो जंगलवा में घूमे ले हो तुम भैया। जंगलवा में घूमे ले हो दोनों भैया। आँखिया में आंसू लेके, आँखिया में आंसू लेके राम घुरैया,
जंगल में घूमतानी, वृक्ष से पूछतानी, पता से लता से पूछतानी, पशु से पूछे ले चिड़ैया से। पेड़वा से पूछे ले पेड़ के पतैया से। पशु से पूछे ले चिड़ैया से। पेड़वा से पूछे ले पतैया से। अरे सभा में गाना गा के कहला मनोजवा गवैया। गाना गा के कहले मनोजवा गवैया। जंगलवा में घूमे ले हो तुम भैया। जंगलवा में घूमे ले हो तुम भैया। ए मालिक मन उदास बा दोनों भाई के। अब मन मार के एक जगह स्थान पर भगवान राम बैठल बानी। मन में विचार करतानी कि अब हमने के का करे के चाही। तबले का होता बबुआ। हर बीड़वा बजावत योइले। हरे राम नाम गावत योइले। बीड़ा बजावत नारद बाबा नारायण नारायण करत आकाश मार्ग से जा रहल बानी। अरे बीड़वा बजावत योइले। हरि गुण गावत योइले। अरे किया हो मोरे रामा, किया हो मोरे रामा। राम जी से होई गईले भेंट। किया हो मोरे रामा। राम जी से होई गईले भेंट। आकाश मार्ग से नारद बाबा जाता नहीं। देखनी भगवान राम के दोनों भाई के जंगल में। आकाश मार्ग से नारद बाबा उतरल बानी। कोइले प्रणाम हरि जी मिले परनाम हरि। नारद बाबा प्रणाम करतनी भगवान के। कोइले प्रणाम राम मिले परमान राम। किया हो मोरे रामा, किया हो मोरे रामा। कवले मनोजवा से तनुये राम।
अब हमनी के केहू से केहू के मिलन होला तो आपस में प्रणाम पाती होला, दुख सुख होला, समाचार होला। और सही भगवान राम अपन समाचार नारद बाबा से कहे लगनी। नारद बाबा से बतावे लगनी कि हे नारद, हमनी के वनवास भइल, जंगल में नहीं जा, अब का जाने किस्मत के रेखा हमनियों के ना छोड़लस। ए भैया, किस्मत, भाग्य, आफत, दुख, दुनिया के मालिक मर्यादा पुरुषोत्तम राम के जब ना छोड़लस तो केकरा के छोड़ केकर हो। ऐसे लोग कहेला कि सुख होके तागराए के ना चाहिए, आ दुख होके तो घबराए के ना चाहिए। सुख का हो, सुख अजोरिया हो, आ दुख अनहरिया हो। एबरा अन्हार भइल बा तो फिर अजोर होई, अजोर बा तो फिर एक दिन अन्हार होई, ई निश्चय बा। ऐसा न बोले सर एगो गीत कहले जे कटहर के कोवा तू खइब तो मोट मोड़वा का होई, माने सुख तू भोगब तो दुखवा का। सुख के चाहना भी ना करे के चाहिए, आ दुख से भागे के ना चाहिए। हे प्रभु, जो कुछ भी देना है आपको देना है, दुख ही देना है तो दीजिए, लेकिन सहने के लिए शक्ति दीजिए ताकि उसे मैं हंस करके सह सकूं। नारद बाबा कहने की हे राम, हम देवलोक में ये बात सुननी हो, देवता लोग के आसन सभा लागो रहला, नाच गान होत रहल हो, वही में हम ये बात सुननी हो कि तहरा पत्नी के रावण चुरा के लेके चल गई। बताई कौन ऐसा उपाय करी कि रावण मरा जाओ, हमरा दुख के निवारण कैसे हुई? यह उपाय हमरा के बताई। भगवान राम पूछत आय है, अरे कैसे होई दुख के निवारण हो तनी हमके बताई। कैसे होई दुख के निवारण हो तनी हमके बताई। हे नारद बाबा, अरे दुख भइले कवन बा, अरे दुख भइले कवन बा, कारण हो तनी हमके बताई। दुख भइले कवन बा, कारण हो तनी हमके बताई। कैसे होई दुख के निवारण हो तनी हमके बताई। होई दुख के निवारण हो तनी हमके बताई। नारद कहने के राम, सीता कोनो साधारण व्यक्ति ना हवी ना, आ सीता के रावण लेके गइल बा तो लंका में अपन मौत लेके गइल बा। राम लंका में अपन मौत लेके गइल बा। वो एगो मुनि के पुत्री हवी, पूर्व जन्म में एगो मुनि के पुत्री हवी, आ जन्मते लगली तपस्या करे, सुंदर रहली। रावण जात रहे विमान से, रावण के नजर पड़ल तो सोचलस कि अपना ली, आया के चहलस पकड़े के, केस पकड़ाई, आ केस पकड़ाई तो सोचली कि अभी देह अशुद्ध हो गई, एगो पापी के हाथ से छुआ गई, तो काहे ना ये देह के ही हम मिटा दी। हे राम, कहली कि अरे नीच, अरे पापी, तुम मुझे अपनाना चाहता है तो सुन, मैं तेरे लंका में एक दिन आऊंगी,
लेकिन तेरा काल बनकर आऊंगी, तेरे सहित तेरे संपूर्ण लंका का सर्वनाश होगा। वही हवन में कूद गईली उनके दूसर का रूप लक्ष्मी के अंश सीता बन के आइल बड़ी, जेकर विवाह तरह से भइल बा। हे राम, अब तरह के हम उपाय बताओ तनी। अरे नारद बाबा कहले सुनो, राम रघुराई तू नवरात्र भूखो, नवरात्र करो। नारद बाबा कहले सुनो, अरे राम रघुराई तू नवरात्र करो, तू नवरात्र करो, तो कृपा करी है देवी माई तू नवरात्र करो। कृपा करी है देवी माई तू नवरात्र करो। हे राम, कुवार के महीना में जब नवरात्र करेला ओकरा पर महामाया आशक्ति जगत जननी की कृपा हो जाला। तो नवरात्र करो। ए बबुआ, नारद के बात माने राम रघुराई, नौ दिन नवरात्र कइले बात बस जाई। हरे शर्मा मनोज दिहले, शर्मा मनोज दिहले, सभा में सुनाई तू नवरात्र करो, तू नवरात्र करो। नारद बाबा ले बताई तू नवरात्र करो, आगे के कथा आई हमने के सुनी है। वह व्यास, व्यास की सुन छैला यादो तराव की सुन छैला जी, जाओना जोश, जाओना जुनून, जाओना शैली, जाओना भाव से हम गौले बानी, उनमें तनिको जे कमी भई। तो आज हम कुर्तो फाड़ी ले, आज कसा जेबो कुर्तो फाड़ी ले, हमें ध्यान दी हो। नया नया सिवा के आइल बड़ो, तेरे से कुर्ता पहिर के जाइबा ना, छैला जी के बाला खुला जे, तो दिन ध्यान दी हो। आवो गावो आ सुनावो आ उहे भाव देखावो जौन हम देखौले बानी। सादर प्रणाम करतनी सब भोजप्रिय समाज के। हमरा तरफ से कोनो प्रकार की गलती हो जाओ गाँव में, ओकरे के उरे सब अपना घर के सदस्य समझ के क्षमा करब। आज के दिन, आज के रात दुगुल्ला होता है। दुगुल्ला सुन के कहे तरह तरह जान तरह केकरा से होता है? माननीय व्यास श्री मनोज शर्मा जी से। ये तो बढ़िया गावेले बजावेले, सपोर्ट करो हम करी ले। आ कबो कबो अहंकार वाला बतिया कहले तो हमारे इथिए जर जाला, दिमागे जर जाला। हम इतना बढ़िया भगवान सुर दिले बड़े, स्वर दिले बड़े, अहंकार वाला बतिया तू काहे बतियावेलो? अच्छा बताई, कहत रे कि सुन छैला जी, अब हम हारमोनियम लेके गावत नहीं, हारमोनियम से गई हो। बताई ना, हम चश्मा लगा के गावत नहीं, चश्मा लगा के गई हो। परसों फोन कइले रही घरवा इनका, लइकवा उठौल रहे, मोहित शर्मा नाम हो। हम कहीं कि बाबू पापा तहर कहाँ बनी? तो लइकवा कहता चाचा जी पापा सब रही के नेपाल से आंख बनवा के आइल बनी।
तो हम कहिना बाबू सूते दो। हाजी अच्छा अब रउआ लोग इन बताई कि ई आंख बनवले बड़े नेपाल जाके तो चश्मा लगाई हां आ हम कौन आंख बनवले बने के चश्मा लगाई। अब कहानी के जवाब हाजी कहत रहे कि जौना जोश में हम गावत नहीं हां हां वही जोश में गावे के बा। हां अरे मनोज शर्मा जी हट हट कथा कहाँ पहुंचल बा। प्रभु श्री रामचंद्र जी नारद बाबा से पूछतनी कि नारद बाबा ये नारद बाबा रावण केंगन में रही हैं केंगन सीता हमनी के पास आई हैं। तो नारद बाबा कहनी कि हे प्रभु एगो रौरा के हम काम बताओ तनी। रौरा नवरात्र व्रत करी काहे से कि ए महीना में नवरात्र व्रत ब्रह्मा जी कैले बनी विष्णु जी कैले बनी महेश जी कैले बनी अरौरा नवरात्र व्रत करो ओ माई के कृपा होई ओ माई का आशीर्वाद होई तो रावण मारा जाई। तब ये प्रभु श्री रामचंद्र जी नारद बाबा से पूछतनी कि बाबा रौरा से एगो बात पूछे का चाहतनी कि जौना देवी के रौरा पूजा करे के कहतनी वो देवी के का नाम हो पूछतनी। हरे बतला दिए बाबा देवी माई के कहानी बतला दिए बाबा देवी माई के कहानी। प्रभु श्री रामचंद्र जी पूछतनी कि हे नारद बाबा तू कौन देवी हई का वहां के नाम हटे कौना नाम से पुकार करी जाई कौन देवी हई का हटे नमवा कौन देवी हई का हटे नमवा। ए बाबा कौन विधि होई बाबा उनकर पूजा नावा कौन विधि होई बाबा उनकर पूजा नावा। बतला दी ए बाबा बतला दिए बाबा देवी माई के कहानी बतला दिए बाबा देवी माई के कहानी। भगवान श्री रामचंद्र जी कहनी कि ए बाबा वो कौन देवी हई वो देवी के नाम बताई तबे नु हम पूजाई करे आ ओह देवी के पूजाई के गनिया हुई। तो नारद बाबा कहनी कि हे प्रभु एगो काम करी हम रौरा के बताओ तनी आ रौरा ध्यान लगा के सुनी उ कौन देवी हई आ कौना नाम से पूजाई करे आ कौना जगह पर रौरा पूजाई करे तो उ दर्शन दिहे आ आशीर्वाद दिहे तो रावण मार। नारद बाबा कहतनी नारद बाबा कहिले बचनवा तो ध्यानवा से सुना ए राम जी अरे कैसे होई हर माई के पूजानवा कैसे होई
माई के पूजा नावा कहानवा के सुनो राम जी। समझा रहल बनी, हे राम, ब्रह्मा जी वो देवी के शक्ति से सृष्टि के रचना करीले। विष्णु भगवान वो देवी के शक्ति से रक्षा करीले। आ महेश जी वो देवी के शक्ति से प्रलय करीले। नारद जी कह रहल बनी, ब्रह्मा जी उन्हीं के शक्ति से करेले हो रचनावा। जादू गाना गावे आज सब पंच के समानवा छैला जादू गाना गावे हो। नारद बाबा कहनी कि हे प्रभु श्री राम जी, अरे किष्किंधा नगरी में रौरा बढ़ले बानी, रौरा ऋषमुख पर्वत पर चली आ ओही जी इस जग के शुरुआत होखो। प्रभु श्री रामचंद्र जी लक्ष्मण जी अनिलो आ ओ ऋषमुख पर्वत पर माता देवी के एगो दिव्य सिंहासन बना के आ ओही जी माता के ध्यान प्रभु श्री रामचंद्र जी धरे के पहले कहनी कि हे ब्राह्मण देवता, ए नारद बाबा, ई रौरे बताई कि आखिर जग करे के तोरे कह दहनी, आई जग कराई के इस जग के आचार्य के बनी। तब नारद बाबा कहनी कि हे राम जी, जब हम बढ़ले बानी तो का रौरा डराए के ह। सुनबे कनी हम मनोज भाई कहत रहले हन कि सुन छैला जी अइहनु
तो ज्ञान वाला बात कहियो ना हम तो खाली मार खाए बात कहे साफा हमरा के किरे के बुझेल का तू मर्दवा तू नहीं तट साफा रे ओहिरे बुझेले का ए पूरा ओहिर ना होई त का ओहिर अब भगवान श्री रामचंद्र जी नारद बाबा के बतिया सुन के दोनों आंख मुन के राम लक्ष्मण दोनों भाई व्रत के शुरुआत कइले बनी ए जी माई के एगो गीत बा कैसे कि गेहुआ के बलिया ए मैया हरे सुगावा जूठी अवले हो कि काही लेके ना माई के ध्यान धैले बड़े प्रभु श्री रामचंद्र जी कैसे कहते रे गेहुआ के बलिया मैया सुगवा जूठी अवले हो कि काही लेके ना देखो ये देवी माई के प्रसंग होता ये प्रसंग में हमारे दोनों चेला यही गोपालगंज के लालू जादू शैलेंद्र जादू चेला हमारे शैलेंद्र जादू आज तबला पर बैठ गए बड़े बाबू हमारे और मनोज शर्मा भाई बहन तो बेंजी पर बैठा है अपना लालू जादू चेला के सब चीज हम सिखाई गेहुआ के बलिया ये मैया सुगवा जूठी अवले हो कि काही लेके ना तोहर भोगावा लगइब हो कि काही लेके ना तोहर भोगावा लगइब हो कि काही लेके ना हाय देखी इहे कुआर के महीना असवनी भी कहल जाला प्रभु श्री रामचंद्र जी रावण के वध करे खातिर नवरात व्रत कर रहल बनी ए बाबू गंगा जी के पनिया ए मैया मछरी जूठी अवली हो कि काही लेके गंगा जी के पनिया ए मैया मछरी जूठी अवली हो कि काही लेके ना तोहके पनिया पियइब हो कि काही लेके ना तोहके पनिया पियइब हो कि काही लेके ना प्रभु श्री रामचंद्र जी माता के व्रत आरंभ कर दहनी आरंभ करत जब 8 दिन बीतल अष्टमी के रात में माता प्रभु श्री रामचंद्र जी के सिर पर सवार हाथ में खप्पड़ कटार लहले दर्शन दहनी प्रभु श्री रामचंद्र जी लक्ष्मण जी माता के माथ झुकावन लो आ तब माता पूछनी कि हे राम बड़ी हम खुश बानी का मांगे के चाहतनी तो प्रभु जी अपना मने में कहनी कि हे माता हम यह चाहतनी कि जौन पापी सीता के चुरा के लेके चल गए बड़े उनको हम वध कर दी आ कुशल पूर्वक अपना औरत को लेके अयोध्या लौट के चले। माता
एवं मस्तु कह के माता अंतर्ध्यान हो गई नी। नवमी के दिने उ व्रत संपन्न भई। आई है 10वीं के दिने बांदरी सेना के साथ प्रभु श्री रामचंद्र जी लंका पर चढ़ाई क के आ रावण के मार दहनी। अरे लड़ैया भइले भारी, लड़ैया भइले भारी, अरे लड़ैया भइले भारी, अरे लड़ैया भइले भारी, आ दुन बिरवा में लड़ैया भइले बिरवा में लड़ैया भइले भारी। एक के टेरले एक ना टेराले, आखिरी में अरे राम दिहले अरे रावण के मारी दुनु बीरवा में लड़ैया भइले भारी, दुनु बीरवा में लड़ैया भइले भारी, दुनु लड़ैया भइले भारी, दुनु बीरवा में। इहे 10वीं के दिन प्रभु श्री रामचंद्र जी रावण के वध कैले रहनी। तो रावण के वध के कथा अलग हो, हमनी के माता के महिमा के कथा गावे करलो। आ ए गावत में कौन प्रकार के हमरा से गलती भइल होके, चाहे हमरा बड़ भाई मनोज शर्मा जी से, तो एगो अपने घर के सदस्य समझ कर सब क्षमा करो।